एक गे है दो गे हाई लेके तीन गे आई चार गे। आ कहो हाँ एक गे दू गे तीन गे चार गे ई घरवा में का करबोगे? आज सामान पैक करबोगे, कल बम्बई जाबोगे। अच्छा बम्बई जाबोगे? हाँ बम्बई जाबोगे। तू कुछ कहबोगे? सुनिएगे कहबोगे जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतइबे गे। ए हो जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतइबे गे। आ कैसे कटी बोला भोरवा घोड़वा के कर दबहिबे गे। एगो हमहू बात कहबोगे तो से का कहबोगे? जाइब ना धनी बहरवा घरवा कैसे चलइबे गे। ए हो जाइब ना धनी बहरवा घरवा कैसे चलइबोगे। अमंग बुझे ललिया बलिया धनिया कहवा से लइबे गे। ना चाही किछु रह आँखिया के सोझा हमसे ढोवाई ना जा वनिया के बोझा। रात भर देई पहरवा दुखवा कैसे सुनइबे गे। ए हो रात भर देई